हेलो जी, राम राम सारयां ने। सुबह सुबह की उठ ली थी मैं, आज अमावस और अमावस ने मन्ने चढ़ा दी थी सुबह उठ के खीर, क्योंकि आज सारे श्राद्ध निकल जाएंगे, भूले बिसरे जो भी हैं। और साथ में चढ़ा ली थी मैंने चाय, चाय पी के और खीर चढ़ा के वो फिर मैंने नहाई धोई करी। नहा धो के इतना दूध हो गया था गरम, और उसके बाद फिर मैंने इसके में डाल दिए थे थोड़े से चावल और थोड़ी स्याही, क्योंकि स्याही डाल के बढ़िया घुट सी जावे है या खीर। और फिर मैंने बना दी थी रोटी, और फिर रोटी बनाने के बाद मैंने चार रोटी काढ़ दी थी, इनके 16 टूक कर दिए थे ऊपर छत पे धरया करा काग्या खातर। और फिर मीलू उसते पहला जाया था दादा खेड़े पे नहा के, और फिर आके इसने कर दी थी गां की रोटी काढ़ण की तैयारी। यो चला गया था ऊपर रोटी आई टूक धरण खातर, और फिर इतना मैंने फिर बना दी थी गां की और रोटी, क्योंकि गां ने ते भी दिया करे, चार रोटी गां ते दी थी, चार रोटियां के टूक करके ऊपर छत पर धर के आए थे। म्हारा तो नुआ काढ़्या करे भी अमावस वाले दिन श्राद्ध, और बाकी आप सबका जो भी काढ़ा हो बता दियो कमेंट में। और फिर हम चल दिए थे खेत में जोत लाना, अपने पितर महाराज पे थान जो बना दे आप अपने पितरा के। तो फिर हम खेत में चले गए थे और घाम जमा तगड़ा हो रहा है, गर्मी इतनी कसूती हो रही, कौन कह दे सितंबर जाने न हो रहा है ना, तो इन दिना में तो ठंड सी उतरा कर दी। और फिर जाए पीछे हमने करी जमा खेती तो कर देनी, रोज आंदे तो थोड़ी बहुत साफ सफाई हो जाती, महीने में एक बार ही आया जावे अमावस वाले दिन ही। फिर आके मैंने करी, घणे पाते पुत्ते बटले हो रहे थे दोत्या पे, फिर मैंने सारे इसकी सफाई करी और इनका नीचे नरे भूंड लेकर आए जमा छोटे छोटे से, क्यों इन दिना में जनौर से वो भी जाग रही है तो खेता में तो और भी घणे हो जा हैं। फिर मैंने सारी साफ सफाई करी इसकी पितरा की थान की, जमा बुरा हाल हो रहा था। सारे साफ सफाई करके फिर मैंने नुहा दिए थे पानी के लिए, सारे नुहा नू के फिर जोत बत्ती करी। और साथ में विशेष भी था मेरे, यो बार बार आवा था, कलकी मारा था, मन्ने भी ले ले, मन्ने भी ले ले। फिर मैंने जोत जात ला के इसके वो हाथ लुआ दिया था पितरा का, क्योंकि पोते की ज़्यादा लागत होया करे भी इनके, वो है। तो फिर मैंने इसकी करके फिर आड़ा पानी बटला सा हो गया था थोड़ा सा, फिर मैंने यो करया, वो साफ करया पानी, साफ सुफ करके फिर मैंने जोत ला के चढ़ा के प्रसाद। और फिर हमने इसकी ताई ने जोत लाई, इतने मैंने विशेष लिया, क्योंकि एक ने लानी पड़े है, एक ने विशेष रखना पड़े है। भी हम दोनों कट्ठी आया जाया करा, मीलू की ताई भी थी गेल मेरा। तो फिर इतने मैंने वो करी जोत लाई, इतने इसने विशेष राख लिया था। और फिर मन्ने जोत लाई, इसने जोत लाई, फिर मन्ने विशेष राख लिया था। तो फिर ये देखो म्हारी जोत हो गई थी लाकर तैयार, और कर दी थी हमने सारा अपने दोते की सफाई, बोरखा बोल लिया कराड़ा तो इसने तो अपने दोत्या ने। और फिर ये देखो जमा इसमें तो लेट जीरी ला रखी है, इस दवाड़ा में तो जमा छोटी छोटी जीरी है, और इसे का बराबर में पूरी जा रही है जमा पूरी लंबी लंबी। और फिर राही में आ गया था पीपल का पेड़, फिर मैं चला आज तो अमावस है, घर आ जाके देखना पड़ेगा। फिर यो राही में आ गया था ममने, फिर ममने पीपल पे भी थोड़ा पानी चढ़ाया और प्रसाद चढ़ाया इस पे पीपल पे। फिर हम चढ़ा के चल दिए थे घर की ओर। फिर जाकर हमने रोटी राटी खाई बनाई, और उसके बाद फिर यो विशेष जम्मा रोए गया, नु बोला मैं जाऊँगा, क्योंकि यो 2-3 दिन हो गए माड़ा पड़ोस में लेकर चले जाऊँ, इसने खिलाने दे, उनका छोटे छोटे बालक आ जा हैं और मैं उनके दौरे खेले जा हैं, इब इसका नू लगन लाग गया भी मैं उन्हें का चला जाऊँ। फिर मैंने छोड़ दिया और यो फिर नून बाज जा है। ये देखो चल इस पर जांदा नहीं, जब फिर गरड़ जा है बेचारा। और कल पर तो हमने इसकी कटिंग भी करवाई, नरे बड़े बड़े बाल हो रहे थे बेचारे के, जमा लड़ा थे। फिर हम कल इसके छोटे बाल करवा ले और उनका जावे, फिर ये उनका सीधा बड़ा था। फिर उनका इन्हें का आदमी आंदा दी गया, उस डर के उल्टा ही पीछे मुड़ गया, देख उल्टा ही बैक हो गया। चल इस पे जांदा नहीं, बाकी कोशिश तो कर रहा है बेचारा चालन की, इस महीने में तो लाग ही जाएगा यो चालन। फिर मैंने चल मखा यो तो कोनी माने, फिर मैं थोड़ी देर इसने उनके ले गई, मखा चल तने मैं लाऊंगी उनका हंडा के। फिर मामू उनके खेल खाल के आ गए थे थोड़ी ही देर में। आके फिर माँ ने करी आटा उटा बनाया, क्योंकि आज फिर मम थोड़ी ही स्याही तोड़ांगे। माम ने जो पहला स्याही तोड़ी थी, मैं सारी खा पी के मम ने घणी स्वाद लागी। न कुछ चरचरी बना के खा ली, न वो कुछ मीठी बना के खा ली। और ये देखो फिर आज फिर मम ने सारी दोपहरी लागे रहे। कुछ मीलू की छुट्टी भी है, छुट्टी तो इसके 2-3 दिन की पड़ रही है। सोमवार, मंगलवार, बुधवार, वीरवार ना जाऊँगा शायद ये स्कूल में। तो मम ने तोड़ दी थी, मीलू की छुट्टी थी और विशेष लाग रहा बारने में बैठा देखन। ये देखो तो ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम सभी को।